एक कबीरदास का भजन आप लोग सुनिएगा। कबीरदास का भजन देखिए कबीरदास किस प्रकार अपने शब्दों में चुन चुन करके कैसे बताया है। तो कबीरा खड़ा बाजार में कि सबसे मांगत खैर, तो कबीरा खड़ा बाजार में सबसे मांगत खैर, ना काऊ से दोस्ती ना काऊ से बैर, अरे के तोरा संग जाई के तोरा संग जाई भमरवा के तोरा संग जाई, अरे भमरवा के तोरा संग जाई के तोरा संग जाई के तोरा संग जाई भमरवा के तोरा संग जाई, हर भमरवा है के तोरा के बेरिया सब कोई जाने दोबारा पे बाजेला बना आवे के बेरिया सब कोई जाने दोबारा पे बाजेला बना जाई के जाई के दरिया केहू ना जाने, हंस अकेला उड़ जाई भमरवा के तोरा संग जाई, ओते तोरा के तोरा संग जाई के तोरा संग जाई भमरवा के तोरा संग जाई, अरे भमरवा है के तोरा संग जाई। बाह पकड़ी के पेट पकड़ी के मैया रोई है, बाह पकड़ी सगभाई पेट पकड़ी के मैया रोई है, हाथ पकड़ी के भाई लठी छिटका के चिड़िया रही है, ओ लठी छिटका के चिड़िया रही है, बबुआ की करे तो विदाई भमरवा के तोरा संग जाई, अरे भमरवा है के तोरा भमरवा है के तोरा संग जाई। ओ चारी जने मिली लैके चले हैं मरघट पर पहुँचाई, चारी जने मिली लैके
चले हैं मरघट पर पहुँचाई। 5 जने पर कर्मा करके ओ 5 जने पर कर्मा करके मुख माया गिया लगाई। ममरवा के तोहरा संग जाई ओ के तोहरा और के तोहरा संग जाई इसी तोहरा संग जाई। ममरवा के तोहरा संग जाई और भमरवा है के तोहरा संग जाई और भमरवा है के तोहरा संग जाई। बोलो शंकर भगवान की